प्रेज द लॉर्ड। प्रभु को धन्यवाद दिए और पुनर्बार ए प्रातः सकाल पाई परमेश्वर आम संग निश्चित ज्ञान अर्जन आमे पाठ करुले 17 पद से जिसा भवानी पुस्तक दिगला से जो वाक्य लिखित अच्छी पाइले प्रभु आत्मा मोर अधिष्ठित जेणु दिनहीन मान निकट सुसमाचार प्रचार करने निमंते से मत अभिषिक्त करिअछंती सेमान निकट मुक्ति अंधमान निकट दृष्टि लाभर विषय घोषणा करने को पुणी उपद्रव प्राप्त लोक मान मुक्त करने को आ प्रभुंकर अनुग्रह वर्ष घोषणा करने को से मते प्रेरण करिअछंती। एक कथित वाक्य कारण प्रभु जीशु तांकर मिनिस्ट्री सेवा कार्य आरंभ बाइबल प्रकाश करुची से बाइबल धर्मशास्त्र को से ओपन कले कहीं तापर ये कथित वाक्य जहाँकि जिसा 61 अध्याय 1-2 पदर वाक्य को से कौन कले से समाज गृह से पठन कले कारण आम जिते ईश्वर वाक्य को ओपन करूँ क्या बाइबल प्रकाश करे जे समस्त समाज गृह बसी समस्त लोक मानकर दृष्टि ताहांक पर रहिला नंबर 1। तापरे सेकेंड विषय में देखिले 22 पदरे लुक 4:22 पदरे समस्त लोक माने ताहांक वाक्य चमत्कृत हले ताला माने ए न्यू टेस्टिमेंट अर्थ हला ओपन द बुक बाइबल को आम माने ओपन करिबा आमे जिते अध्ययन करिबा न्यू टेस्टिमेंट अर्थ हला न्यू संबंध को आम माने स्थापन करिबा कारण जिते न्यू संबंध आमान को जीवन में रुहे तला माने प्रकाशन पाई चलिबा न्यू संबंध द्वारा ही आमाने ईश्वर अबक माने शुणी पारिबा कारण जड़े डार्केस्ट पीरियड रे एबे भी लोक माने आ रही पारिबेनी कहीं रही कारण केतेबेले पुरातन नियम लोक माने डार्केस्ट पीरियड रे थिले अंधकार समय टू डिफिकल्ट और डार्केस्ट पीरियड होची लोक मान को पाई गोटे से अंधकार कालिमा घोर अंधकार जिते बड़े घटी जीवा ता तांको पाई गोटे दुर्दशार पीरियड से माने प्रभु को ठारू विपथगामी आउ हबार समय से माने बाल देवतार अनुगामी हबार समय तेणुक प्रिय ईश्वर को लोक माने आज ए लीडर आज ए पास्टर आज ए प्रीस्ट आने आज ए बिलीभर ये प्रभु कार मुखापेक्षा करते नहीं कारण जिते बड़े आम माने ईश्वर वाक्य को ओपन करवा प्रभु प्रकाशन देवे दैट द लॉ कहीं
आपण माने आउ जेतले ईश्वरंकर वाक्य पठन करने द्वारा ही कारण ईश्वरंकर तत्व ज्ञान पाइबे। आमे जिते समुद्र को मंथन करवा बाइबल होछि अगाध समुद्र महासमुद्र ताकू कह जाए ता भीतर हीरा नीला मोती माणिक सब विषय खचित होकर रही। कारण बाइबल प्रूफ करे आमे समुद्र को जिते मंथन करू ताले ता भीतर केवल अमृत बाहर से अमृत लोक मान को जीवन दब। लोक माने पापर पश्चाताप करिवे, लोक मान ईश्वरंकर अनुगामी हेबे, लोक माने उद्धार पथ पाई जिवे। तेणुकरी प्रिय ईश्वरंक लोक माने जड़े ख्रीष्टीय मसीह विश्वासी बा जड़े लीडर हो, जड़े प्रचारक हो, जड़े पालक हो, जमी एफिसी 4 अध्याय 11 पद अनुसार प्रभु मंडली रे 5 प्रकार सेवा कार्य देले। से क्या प्रेरित भाववादी पालक प्रचारक शिक्षक करी नियुक्ति देले कौन पाई गोटे मंडली निष्ठा प्राप्त हब, मंडली परिपक्वता हब, लोक माने आउ से माने ईश्वर को रास्ता रे चलिबे। तेणुकरी आम माने ईश्वर वाक्य को जदि ओपन न करिबा सेथिपाई प्रथम सामुएल 3 अध्याय 1 रु 2 पद जदि आपण माने पाठ करिवे एलिंक समय बाइबल प्रकाश करुछि ता गोटे डार्केस्ट पीरियड। कारण जदि आमे प्रथम सामुएल आउ पाठ करिबा 3 अध्याय 1-2 पद को जदि आपण माने देखिबे लिखाई से समय बालक सामुएल एलिंकर सम्मुखरे सदा प्रभुंकर परिचर्या कले। से काल रे सदा प्रभुंकर वाक्य दुर्लभ थिला, प्रकाश्य दर्शन नथिला। एई समय एलिंकर चक्षु धंधला हवाक लगिला, एणु से देखि पारले नहीं। एठी प्रिय ईश्वर लोक माने देखंतु कारण से समय गोटे डार्केस्ट पीरियड, गोटे अंधकार समय। कारण ये अंधकार समय वाक्यर दुर्लभ रही। जिते मनुष्य जीवन रे वाक्यर दुर्लभ रुए ताले प्रकाशन आसबनी, दर्शन आसबनी, नो विजन, नो रेवलेशन। ताले ऑब्वियसली आममानकर चक्षु धंधला हम आम देखी पारिबानी। कौन देखिबा, को देखिबा विषय लिखाई ईश्वरंकर उत्तम विषय को आम देखी पारिबानी, निगूढ़ तत्व विषय आम जानी पारिबानी। तेणुकरी यही देखिबा विषय लिखाई प्रिय मंडली, प्रिय ईश्वरंक लोक माने सेथिपाई बाइबल प्रकाश करे एलिंकर चक्षु धंधला हबरू से देखी पारलेनी। भल मंद ये गोटे विषय मन रखी था, आम जो ईश्वरंकर वाक्य को जिते ओपन करू, ओपन द बाइबल, अंधकार आम मान को ग्रास करनी। कारण आम आलोकर सजा को परिधान करू। ओपन द बाइबल वाक्यर प्रकाशन आम माने प्राप्त हो चलवा, वाक्यर तत्व ज्ञान को पाइबा। कारण ओपन द बाइबल छुपा होइथिबा विषय जहाँ लुकायित होइछि से गुप्त विषय को परमेश्वर कौन करिवे आम निकट प्रकाशमान करिवे। ओपन द बाइबल गॉड्स फेवर आम मान को ऊपर रहिबो, गॉड्स ग्रेस सहित आम मान को ईश्वर कौन करिवे जड़ित करदेवे। आम अनुग्रह अधीन को चली जावा। व्यवस्था होछि अनुग्रह एवं जीवन अटे। कहीं आम व्यवस्था पुस्तक खोलिबार अर्थ ईश्वरंकर अनुग्रह तांकर जीवन को हुए आम निकट प्रभावित हुए। से लेवितार 16 अध्याय
ଲେବି ତାର 18 ଅଧ୍ୟାୟ 5 ପଦ ଲେଖା ହେଲା, ତୁମ୍ଭେ ଆମର ବିଧି ଓ ଶାସନ ପାଳନ କର, ତୟରେ ତୁମେ ବଞ୍ଚିବ। ତୁମେ ଆମର ବିଧି ଆମର ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲିବ, ଶାସନ ସକଳ ପାଳନ କରିବ, ତାହେଲେ ତୁମେ ବଞ୍ଚିବ। କାହିଁକି ନା ପୁଣି ଗୀତରଚକ ଲେଖିଲେ 119 ତାର 1-2 ପଦରେ, ଯେଉଁମାନେ ସିଦ୍ଧ ଅନ୍ତଃକରଣରେ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ। ଯଦି ସେ ବାକ୍ୟକୁ ଆମେ ଟିକେ ଦେଖିବା, 1-2-3 ପଦରେ ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ଲେଖା ହେଇଛି, ବୁଝିପାରିଲେ? ଗୀତ ସଂହିତା 119 ଅଧ୍ୟାୟ ଆମେ ଯଦି 1-3 ପଦ ପାଠ କରିବା, ସେ ଲେଖା ହେଲା କ'ଣ? ଆଉ ଯେଉଁମାନେ ସିଦ୍ଧ ଆଚରଣରେ ସିଦ୍ଧ, ଯେଉଁମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ। ଯେଉଁମାନେ ତାହାଙ୍କ ପ୍ରମାଣ ବାକ୍ୟ ସବୁ ପାଳନ କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ସର୍ବାନ୍ତକଣେ ତାହାଙ୍କୁ ଖୋଜନ୍ତି ସେମାନେ ଧନ୍ୟ। କାରଣ 3 ପଦ ଲେଖା ହେଲା, ସେମାନେ କୌଣସି ଅଧର୍ମ କରନ୍ତି ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲିବା କେତେବେଳେ ଜଣେ ଚାଲିବ? ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଓପନ କରେ, ୱାକିଂ ୱିଥ୍ ଗଡ୍, ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସେ ଚାଲିବାକୁ ବଢ଼େ। ସେକେଣ୍ଡ ବିଷୟ ହେଉଛି ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ପାଳନ କରିବା। ସେକେଣ୍ଡ ବିଷୟ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଜଣେ କେତେବେଳେ ପାଳନ କରିବ? ଯେତେବେଳେ ବାକ୍ୟକୁ ଶୁଣିବ, ନହେଲେ ବାକ୍ୟ ଯେତେବେଳେ ପଠନ କରିବ, ତାର ବିଶ୍ୱାସ ବଢ଼ିବ, ତାପରେ ସେ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସେ କ'ଣ କରିବ? ପାଳନ କରିବ। ତାପରେ ତୃତୀୟ ବିଷୟ ହେଲା ସର୍ବାନ୍ତକରଣରେ ଖୋଜିବା। ବ୍ୟବସ୍ଥା ପୁସ୍ତକ ବା ଏଇ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରକୁ ଆମମାନେ ଇଏ ହେଉଛି ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ, ନିଜେ ଈଶ୍ୱର। ଆମେ ତାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଖୋଜିବା, ଆମମାନଙ୍କ ସର୍ବାନ୍ତକଣ ସହିତ ଯଦି ଆମେ ବାକ୍ୟକୁ ଆମେ ନ ଖୋଜିବା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ପରିଚୟ ପାଇପାରିବାନି। ତେଣୁକରି ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଓପନ କରିବା, ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି ସେମାନେ କୌଣସି ଅଧର୍ମ କରନ୍ତି ନାହିଁ। 3 ପଦ ଲେଖା ହେଲା। ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ତାହାଙ୍କ ପ୍ରମାଣ ବାକ୍ୟକୁ ଆମେ ତାଙ୍କ ସହିତ ଚାଲିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଚାଲିବା। ସେକେଣ୍ଡ ବିଷୟ, ତାହାଙ୍କର ପ୍ରମାଣ ବାକ୍ୟକୁ ପାଳନ କରିବା। ତାପରେ ଥାର୍ଡ ବିଷୟ ହେଲା ସର୍ବାନ୍ତକଣରେ ତାଙ୍କୁ ଖୋଜିବା। ତାହେଲେ ଆମମାନଙ୍କର ଏଠି ସମ୍ବନ୍ଧକୁ ବୁଝାଏ, ଆମମାନଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିଗତ ସମ୍ବନ୍ଧ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସହିତ ବଢ଼ି ଚାଲିବ। ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିଷୟରେ ଅଧିକ ଜାଣିବା ପାଇଁ ମନୋନିବେଶ କରୁ, ତାହେଲେ ଆମମାନେ ଅନ୍ଧକାର ରହିବାନି। ଅନ୍ଧକାର ଆମମାନଙ୍କୁ ଗ୍ରାସ କରିବ ନାହିଁ। କାରଣ ସେଥିପାଇଁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହିଲେ, ଯୋନ 8 ଅଧ୍ୟାୟ 12 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ମୁଁ ହେଉଛି ଜଗତର ଜ୍ୟୋତି, ଯେ ମୋର ଅନୁଗମନ କରେ ଅନ୍ଧକାର ତାକୁ ଗ୍ରାସ କରିବ ନାହିଁ, କାରଣ ସେ ଜ୍ୟୋତିରେ ଗମନାଗମନ କରିବ। ତାହେଲେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ଗୋଟେ ଡାର୍କେଷ୍ଟ ପିରିୟଡ଼, ଭେରି ଡେଞ୍ଜରିୟସ୍। ଆଜି ଯେଉଁମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ଅଛନ୍ତି, ମେ ବି ଆମେ ଗିର୍ଜାକୁ ଯାଉ, ଉପାସନା ଆରାଧନା କରୁ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ବାକ୍ୟର ଦୁର୍ଲଭ ଆମମାନଙ୍କ ପାଖରେ ପଡ଼ିଯାଏ, ଦାଳିତ ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଡାର୍କେଷ୍ଟ ପିରିୟଡ଼। ମୁଁ ଗୋଟେ ଅନ୍ଧକାର ଭିତରେ ଗତି କରୁଛି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆମମାନେ ଖୋଲିବା। ଏଇଟା ଖୋଲା ପୁସ୍ତକ। ନୂତନ ନିୟମ ବୁଝଉଛି, ପ୍ରଭୁ କ'ଣ କଲେ? ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ପଠନ କଲେ, ତାପରେ ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ତାର ଅର୍ଥ ଆପଣମାନେ ଖୋଲିବେ। ଆମେ ଯେତେ ଖୋଲିବା ସେତେ ପ୍ରକାଶନ ପାଇବା। ସେଥିପାଇଁ ଏଜରା 8 ଅଧ୍ୟାୟ 22 ପଦରେ ଲେଖାଗଲା, ଯେଉଁମାନେ ଆମମାନଙ୍କ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଅନ୍ୱେଷଣ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ମଙ୍ଗଳ ଏବଂ ସହାୟତା ଆମ ନିକଟରୁ ଆସେ। ଏଠି 2ଟା ବିଷୟ ଆସୁଛି।
ଯେତେବେଳେ ଆମମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଯେତେବେଳେ ବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କରୁ, ଫାଷ୍ଟ ବିଷୟ ହେଉଛି ମଙ୍ଗଳ ଉପସ୍ଥିତ ହେବ ଆମ ଜୀବନରେ। ସେକେଣ୍ଡ ବିଷୟ ହେଉଛି ଗଡ୍ସ ପ୍ରୋଭିଜନ୍ ବା ସହାୟତାର ହାତ ଈଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ସେ ବଢ଼େଇବେ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରନ୍ତି ତାହାଙ୍କ ପ୍ରତି ସେ କୋପ ଆସେ। ତ୍ୟାଗ କରିବାର ଅର୍ଥ କ'ଣ? ଆମମାନଙ୍କର ବାକ୍ୟ ସହିତ ରିଲେଟେଡ୍ ରୁହେ ନାହିଁ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଆମମାନେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇନଥାଉ, ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରକୁ ଓପନ କରିନଥାଉ। ସେଥିପାଇଁ ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି ଦାଟି ଦେଉଛି ଗୋଟେ ଡାର୍କ ଏଜ୍ ପିରିୟଡ଼। ପ୍ରଭୁ କହିଲେ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରନ୍ତି, ତ୍ୟାଗ କରିବାର ଅର୍ଥ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଗୋଟେ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହୋଇଯାଉ, ତାହେଲେ ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୋପ ଘଟେ। ସେଥିପାଇଁ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ବଂଶାବଳୀ 14 ଅଧ୍ୟାୟ ଆପଣମାନେ 2 ପଦ 3 ପଦକୁ କାରଣ ଯଦି ପାଠ କରିବେ, ଆଶା ରାଜାଙ୍କ ବିଷୟ ଲେଖା ହେଇଛି। କାରଣ ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଜଣେ ଉତ୍ତମ ଯଥାର୍ଥ କର୍ମ କଲେ, ତାଙ୍କୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପାଇଁ ପଡ଼ିଲା। ସେ ରାଜସିଂହାସନରେ ବସିବା ପରେ ଆଶା ଫାଷ୍ଟ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି। ଅନ୍ୟ ଦେବଗଣର ଯଜ୍ଞବିଧି ସବୁ ଉଚ୍ଚସ୍ଥଳୀ ସକଳରୁ ଦୂର କଲେ, ସ୍ତମ୍ଭ ସକଳକୁ ଭାଙ୍ଗି ପକାଇଲେ, ଆଶେରର ମୂର୍ତ୍ତି ସକଳ କ'ଣ କଲେ? ଛେଦନ କଲେ। ଏଠି ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି ଦ୍ୱିତୀୟ ବଂଶାବଳୀ 14 ଅଧ୍ୟାୟ 4 ପଦ ଲେଖା ଅଛି, ଜିହୁଦାର ଲୋକମାନଙ୍କୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କରିବାକୁ, ବ୍ୟବସ୍ଥା ପୁସ୍ତକ ପାଳନ କରିବାକୁ ଆଦେଶ ଦେଲେ। ଓପନ୍ ଦ ବାଇବେଲ। ଆମେ ଏଜ୍ରା ସେ ଜଣେ ନିପୁଣ ଅଧ୍ୟାପକ ଥିଲେ। ତେଣୁକରି ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି ପ୍ରଥମ ଏଠି ସେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଏଠି ଆମେ ଦେଖୁଛେ ଆଶା ରାଜା ମଧ୍ୟ ସେ ଆଉ ଜିହୁଦାର ଲୋକମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କରିବାକୁ, ବ୍ୟବସ୍ଥା ପାଳନ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଆଦେଶ ଦେଲେ। ଦେଖନ୍ତୁ, ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଯେତେବେଳେ ଓପନ୍ କରୁ, ତାହେଲେ ଏଇଠି ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଆମେ ଅନେକ ବେନିଫିଟ୍ ପାଇବା। କାହିଁକି ନା ମସୀ ସମାଜ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ କେତେବେଳେ ଅନ୍ଧକାରମୟ ଜୀବନ କାଟନ୍ତି, ବ୍ୟବସ୍ଥା ପୁସ୍ତକ ପଠନ ନ କରିବା, ବାଇବେଲକୁ ଓପନ୍ ନ କରିବା। ତେଣୁକରି ଏଠି ଆମେ କମ୍ପ୍ରମାଇଜ୍ ଗୋଟେ ଜିନିଷ ହେଲା, ଗୋଟେ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ପରିବାରରେ ସମଝୋତା ହେଉଛି ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଦ ମେନି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଫେସ୍ କରନ୍ତି ସେମାନେ। ଏଠି ଆଶା ରାଜା ସେ କ'ଣ କଲେ? ଅନ୍ୟ ଦେବଗଣର ଯଜ୍ଞବେଦୀ ସବୁ ଭାଙ୍ଗି ପକାଇଲେ, ତାକୁ ଛେଦନ କଲେ। ତାପରେ ବ୍ୟବସ୍ଥା ପୁସ୍ତକ ସେ ଓପନ୍ କରୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞା ନେଲେ, ତାହାଙ୍କ ବିଧିରୂପ ପଥରେ ଗମନାଗମନ କଲେ। ଏଠି କାରଣ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ, କାରଣ ସେଥିପାଇଁ ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି, ଯଦି ଆପଣମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ବଂଶାବଳୀ 15 ଅଧ୍ୟାୟ 1 ପଦକୁ ମଧ୍ୟ ପଢ଼ିବେ, ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ବହୁକାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ବିମୁଖ ହୋଇ ରହିଥିଲେ। 3 ପଦ ଲେଖା ଅଛି, ସେମାନେ ବ୍ୟବସ୍ଥା ବିହୀନ, ପରମେଶ୍ୱର ବିହୀନ, ଯାଜକ ବିହୀନ ହୋଇ ବହୁକାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଲେ। ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ଦ ଡାର୍କ ଏଜ୍ ପିରିୟଡ଼। ସେଠି କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି? 4 ପଦରେ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ, ଦ୍ୱିତୀୟ ବଂଶାବଳୀ 15 ଅଧ୍ୟାୟ 4 ପଦ, ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଦୁଃଖ ଦୁର୍ଦ୍ଦଶା। ସେହି ସମୟରେ ସେମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ଫେରୁଛନ୍ତି, ଫିୟର ଟୁ ଗଡ୍। 5 ପଦକୁ ଯଦି ଦେଖିବେ, କାରଣ ସେମାନଙ୍କର ବାହାରେ ଯିବା ଭିତରେ ଆସିବାର କିଛି ଶାନ୍ତି ନାହିଁ। 6 ପଦରେ ଦେଖିବେ ଗୋଷ୍ଠୀ କନ୍ଦଳ, ନଗର ବିରୁଦ୍ଧରେ ନଗର,
ସଦାପ୍ରଭୁ ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ମହାତ୍ରାସଯୁକ୍ତ ସର୍ବସଙ୍କଟ ରଖିଥିଲେ। ଦେଖନ୍ତୁ ଡାର୍କ ଏଜ୍ ପିରିୟଡ଼ କ'ଣ ସବୁ ଜିନିଷ ଆସେ। 8 ପଦକୁ ଦେଖିବେ, ଦ୍ୱିତୀୟ ବଂଶାବଳୀ 15:8, ଆଶା ରାଜା ଯଜ୍ଞବେଦୀକୁ ପୁନର୍ବାର ସଜାଡ଼ିଲେ, ଘୂଣ୍ୟ ବସ୍ତୁ ସବୁ ଦୂର କଲେ, ବେଦୀକି ପୁନଃସ୍ଥାପନ କରିଲେ। ଦ୍ୟାଟ୍ ହେଉଛି ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। 12 ପଦ ଆପଣ ଦେଖିବେ, ସେମାନେ ଆପଣା ସନ୍ତାନଗଣ ଆପଣା ସମସ୍ତ ପ୍ରାଣ ସହିତ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନ୍ୱେଷଣ କଲେ। ତାହେଲେ ଏଠି ଆଶା ରାଜାଙ୍କ ସମୟରେ 35 ବର୍ଷ 35 ଇୟର୍ସ ଶତ୍ରୁର ପଲା ରହିଲା ନାହିଁ। ଶାନ୍ତି, ଚାରିଆଡ଼ୁ ଶାନ୍ତି ବିରାଜମାନ ହେଲା। ଦ୍ୟାଟ୍ ହେଉଛି ଓପନ୍ ଦ ବାଇବେଲ। ରେଷ୍ଟୋରେସନ୍ ବା ବେଦୀକି ପୁନର୍ନିର୍ମାଣ କରିବା। ତାହେଲେ ପ୍ରିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମେ ଯେତେବେଳେ ବ୍ୟବସ୍ଥା ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରର ଅନୁସନ୍ଧାନ କରୁ, ତାହେଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଓପନ୍ କରୁ, ଈଶ୍ୱର ଆପଣମାନଙ୍କ ସହିତ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିବେ। କାହିଁକି ନା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଥିଲି ଯେ ଯେତେବେଳେ ୟୁ ହାଇଲାଇଟ୍ ଦ ୱାର୍ଡ ଅଫ୍ ଗଡ୍, ଆପଣ ଯେତେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ସମ୍ମାନିତ କରିବେ, ଉତ୍ସର ରଖିବେ, ଈଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ ହାଇଲାଇଟ୍ କରିବେ। ତାହେଲେ ଆମେ ଯେତେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ପଠନ କରିବା, ସେତେ ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ପାଇଚାଲିବେ। ତେଣୁକରି ସେଥିପାଇଁ ଏଠି ଆମେ ଦେଖୁଛେ ପୁରାତନ ନିୟମ ଏବଂ ନୂତନ ନିୟମ ବିଷୟରେ କିଛି ଡିଫରେନ୍ସ ରହିଛି। କାହିଁକି ନା ଯଦି ଆପଣମାନେ ଏଫେସୀ 3 ଅଧ୍ୟାୟ 5 ପଦକୁ ପାଠ କରିବେ, ସେଠି ସାଧୁ ପ୍ରେରିତ ପାଉଲ ସୁନ୍ଦର ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଦେଲେ। ପ୍ରେରିତ ପାଉଲ କହିଲେ, ସେଇ ନିଗୂଢ଼ ତତ୍ତ୍ୱ ଏବେ ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ତାହାଙ୍କ ପବିତ୍ର ପ୍ରେରିତ ଓ ଭାବବାଦୀମାନଙ୍କ ନିକଟରେ ଯେପରି ପ୍ରକାଶିତ ହୋଇଅଛି, ପୂର୍ବ କାଳରେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ନିକଟରେ ସେହିସବୁ ପ୍ରକାଶିତ ହୋଇନଥିଲା। ମାନେ ପୂର୍ବ କାଳ ମାନେ କ'ଣ? ଏବେ ରେଭଲ୍ୟୁସନ୍ ଅଛି, ଏବେ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ପ୍ରକାଶନ ପାଉଛେ। କାରଣ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପ୍ରଭୁ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ, ସେ ଯୁଗାନ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମମାନଙ୍କ ସହିତ ରହିବେ, ସେମାନଙ୍କୁ ଅନାଥ କରି ଛାଡ଼ିଯିବେନି, ପ୍ରଭୁ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ। ତେଣୁକରି ପୂର୍ବ କାଳରେ ପୁରାତନ ନିୟମର ଲୋକମାନଙ୍କୁ ବୁଝାଏ, କାରଣ ସେମାନେ ନିଗୂଢ଼ ତତ୍ତ୍ୱ ପାଉନଥିଲେ, ପ୍ରକାଶନ ପାଉନଥିଲେ। ସେମାନେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଥିଲେ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା, ସେମାନେ ଡିପେଣ୍ଡ କରୁଥିଲେ ଅଧ୍ୟାପକମାନଙ୍କ ଉପରେ। କିନ୍ତୁ ରାଇଟ୍ ନାଓ, ଏଇ ମଣ୍ଡଳୀ ଯୁଗରେ ଆମମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ହେଲା, ଆମେ ଯେତେ ବାଇବେଲକୁ ଓପନ୍ କରିବା, ତାହେଲେ ଏଠି ଭାବବାଦୀ, ଏଠି ପ୍ରେରିତ, ତାଙ୍କ ନିକଟରେ ଫାଇଭଫୋଲ୍ଡ ମିନିଷ୍ଟ୍ରି, ଅଲ୍ ଆର୍ ପ୍ରତ୍ୟେକ ମସୀ ବିଶ୍ୱାସୀ ପରିବାର ସମସ୍ତଙ୍କ ନିକଟରେ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ପ୍ରକାଶନ ଆସିବା ସୁନିଶ୍ଚିତ। ତାହେଲେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟର ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ମାନେ ଅଧିକ ଜାଣିବା। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ଓପନ୍ କରିବା, ଜ୍ଞାନ ପ୍ରାପ୍ତ ହେବା, ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ପଠନ କରିବା, ପ୍ରକାଶନ ଆମମାନଙ୍କୁ ମିଳିବ। ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ଆମେ ପଠନ କରିବା, ଅଧ୍ୟୟନ କରିବା, ଆଉ ତାହେଲେ ଆମମାନେ ସେଇ ଈଶ୍ୱରଙ୍କର ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ବିଷୟ ମଧ୍ୟ ଆମମାନେ ଜାଣିପାରିବା। ତାହେଲେ ଏଠି ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ବାଇବେଲ ପ୍ରକାଶ କରୁଛି। ଆଉ ଟିକେ ଯଦି ଆମେ ପାଠ କରିବା, ଆପଣମାନେ ମ୍ୟାଥ୍ୟୁ 13 ଅଧ୍ୟାୟ
आम ये चैप्टर आ कि विषय मुझे कहि शेष करी 13 अध्याय 11 पदरू आम 17 पद को टिके देखा। ये प्रभु अति निगूढ़ विषय कहले, कारण जदि आपण मैंने मैथ्यू 13 अध्याय 11 पद को पाठ करेंगे आठी 11 पद लिखाला। हाँ, जीशु उत्तर देले, कारण स्वर्ग राज्यर निगूढ़ तत्व समूह जानिबा निमंते तुम मान को शक्ति दि जाइछि, किंतु सेमान को दि जाए नहीं। तार अर्थ कौन? कौ मान को? तार शिष्य मान को प्रभु कहते। प्रभु कहले स्वर्ग राज्यर निगूढ़ तत्व जानिबा निमंते तुम को शक्ति दि जाइछि, कारण तुम्हें मोर वाक्य को श्रवण करुच, तुम्हें डेली वाक्य अध्ययन करुच। से मान को दि जाएनि। कौ माने? जो मैंने अंधकार अच्छा, जो मैंने वाक्य पठन करती नहीं, जो मैंने ईश्वर वाक्य को खोलती नहीं, से जीवन प्रकाशन नहीं, से जीवन ईश्वर से तत्व ज्ञान नहीं। आपण मैंने 12 पद देखु, जेणु जार अच्छी ताको दिज्व आहार प्रचुर हम, किंतु जार नाई ताहा पाखरे जहा अच्छी ताई ताठू नियाजिव। दारिदल प्रभु ये कहले जार अच्छी तार प्रचुर हम। केते जड़े प्रचुरता पाइब? ईश्वर वाक्यर प्रचुरता थाए। आपण जेते वाक्य को ओपन करेंगे, भांगे, से महासमुद्र को मंथन कले ता भीतर अमृत पाई चलिए। से अमृत द्वारा लोक मैंने बंचीजे, उद्धार पाइबे। कारण आपण मान पाखरे अच्छी आहुरी प्रभु कहले मु तुमको देवी, तुम आहुरी प्रचुर हम। किंतु जा पाखरे नाही ता पाखरे जहा अछि ता मध्य नियाजिव। तार अर्थ कौन? जो माने ईश्वर वाक्य सहित रिलेटेड रुहंती नहीं, जो मैंने वाक्य अध्ययन करती नहीं, तांको पाखरे जहा अच्छे अल्प टिके ताको भी प्रभु कहले आमे ताको नहीं जीवु, शैतान चोरी करिक नहीं जीव। 13 पद लिखाला, से माने देखु देखु देखंती नहीं, शुणु शुणु शुणंती नहीं कि बुझंती नहीं, आउ सेमान को दुष्टांत द्वारा कथा कहूछि। को मान विषय? प्रभु ये को मान विषय कहले? जो माने वाक्य को रेस्पॉन्ड करती नहीं, सम्मान दियंती नहीं, देखु देखु देखिबे नहीं, शुणु शुणु शुणिबे नहीं, किंतु प्रभु तार अर्थ होचे आमे गिरजा को जाऊचे, आमे एवरीडे प्रभु को आमे संगति रे आमे रहुचे, किंतु आमे बाइबल को पठन करि पारु नहीं। तेणु करी आसंतु प्रिय ईश्वर को लोक माने प्रभु आम को जेतिकी देइछंती, आम माने ज्ञान प्राप्त हवा निमंते ईश्वर वाक्य को आमे ओपन कर चलिबा। ता भीतर प्रभु आपण सहित वार्तालाप करेंगे। तेणुक ये 14 पदरे देखो, जिसाय भावादी ये भावाणी सेमानकर सम्बन्धरे सफल होउछि। तुमाने शुणु शुणु शुणिल, किंतु कौन प्रकार बुझिब नहीं, देखु देखु देखिब, कौन प्रकार ज्ञात हेब नहीं। कारण यही लोकमान हृदय जड़ है, से माने कानरे कष्ट शुणिले और आपण आपणा आखि बुझिले, जेपरी से माने आखिरे देखिबे नहीं, कानरे शुणिबे नहीं, आउ हृदय रे बुझिबे नहीं, पुणी फेरी आसबे नहीं, आउ आम्भे सेमानकु सुस्थ करिबु नहीं। किंतु धन्य तुमानकर चक्षु जेणु ताहा देखे, धन्य तुमानकर कर्ण जेणु ताहा शुणे। को समय को बुझाउछि? राइट नाउ प्रभुंकर प्रकाशन अच्छी, पवित्र आत्मा प्रकाशन, पवित्र आत्मा मान सहित रही। पवित्र आत्मा कहले पवित्र आत्मा उपस्थिति के आम अनुभव करुचे। एटा पुरातन नियम नाई, नूतन नियम, न्यू संबंध को बुझाए। तेणुक ये देखु जीशुख्रीष्ट ए पाराबुल रे सी गोटे विषय कहते जहाँकि 17 पद, कारण मु तुमको सत्य कहूअछि, तुमने जहा जहा देखुअछ
से सब अनेक भाववादी धार्मिक लोक देखा बांछा कले किंतु देखिले ना कौ मान विषय कहला पुरातन नियम लोक माने तुम्हें जहाँ देखा से सब अनेक भाववादी धार्मिक लोक देखा बांछा कले किंतु ता से पारे किंतु बर्तमान आम मंडली जुगरे बास करुचे ईश्वर अनुग्रह आपण मान गोटे पर्याप्त भाव ईश्वर रखिंट ईश्वर ज्ञान पर्याप्त भाव कहीं लिखागला आमर लोक मैंने ईश्वर ज्ञान अभाव हेतु विनष्ट हो जाती आम जिते ओपन करवा बाइबल को आपण माने ओपन करंतु एवरीडे प्रत्येक दिन ही ईश्वर वाक्य से हीरा नीला मोती माणिक को प्रभु आपण मान को देवे दैट इज द लॉ आम मैंने ताकू पालन करवा से जीशु ख्रीस्ट समाज गृह से जीशा भाववादी पुस्तक से ओपन कले कारण लोक मान चक्षु ताहां प्रति रहा केतेबेले आज आपण मान पाखरे जदि ईश्वर वाक्य रही लोक मान चक्षु आपण को दृष्टिगोचर करिवो से आपण को भीतर जीशु को देखिए तापर सेकेंड विषय होची आ जीशुंकर वाक्य रे आउ से माने बाइबल प्रकाश करुची चमत्कृत केतले जने चमत्कृत हो कारण प्रभुंकर वाक्य जन को चमत्कार विषय तारी भितर से मान देखिए तेणुक आसतु प्रिय ईश्वर को लोक मैंने आम पुणी ये प्रातः सकाळे प्रभुंकर दैनिक माना प्रभु मान को जहाँ जोगाउछंती आमे से वाक्य को बुझिबा चिंता करिबा ध्यान निमंते आउ आम ईश्वर वाक्य को सम्मानित करवा धन्यवाद दिए आजिर चिंतन आजिर प्रभुंकर उपस्थिति पाई आजिर वाक्य पाई पुड़ी आम माने काली प्रातः सकाळे धर्मशास्त्र किछि ओपन द बाइबल ता भितरे आउ किछि विषय माने निश्चित शिक्षा अर्जन करवा आउ धन्यवाद दौची आ निश्चय आपण मानकर भल पाइबा मो प्रति रही धन्यवाद दिए आउ आपण दयाकरी मेसेज द्वारा ही किछि नुआ विषय शिखंतु आम समस्त परस्पर ठारू आम शिखिबार मन नहीं आम बसिबा ज्ञान अर्जन करवा आउ धन्यवाद दिए समस्त को प्रभु आशीर्वाद करंतु प्रेज द लॉर्ड।